आमचं काउन्सिलर आता आमका हेल्प करता. हा, हा. तोच करता फोन त्यांचा. त्याका फोन केलं का तो फोन करता. तिथे मरत तर माझा फोन घेईना ना. मी हा. बडबडते काहीतरी म्हणून. काउन्सिलर कडून तुमका पालिका हा, हा. तोच कळता त्यांना. त्याची फुल फॅमिली आमका हेल्प करता. सकाळी त्याच्या आवयन फोन केली. हा, हा. त्यांच्यानी सुद्धा त्या वचून डिपार्टमेंटान चांगला. हा, हा. चल बरे नका चल डिसेंबर पर्यंत चालू आहे. डिसेंबर मध्ये चालू आहे 2 महिने. काय तुमची समस्या काय असा ती सांगा तुम्ही. पाण्याचीच न्हू. गाव खंयचो वाडो खंयचो वाडा भिरोणा वाडो वाडा मेळकार वाडा आणि 2 नंबर. हा या 2 नंबर वार्ड नंबर 2. आता तुमका पाणी जो येईना कितके महिने झाले का दिस झाले. दीस झाले वर्ष झाली. आता 2 महिने तर चेंबर पाणी नाही. हा 2-4 फाटी चेंज दिला तर गावल्यावर गावता. हा हा डिपार्टमेंटान असं झालं ते सोडता म्हणून सांगता. आणि पळोंक तर कोणूच येईना. कोणूच विचारून कोणच येईना. येईना. इला की ना आता पाणी विचारपाक कोणच येईना. हा कोण हा सर येऊकूच ना येईना 2 महिन्याला कोण पाय धरून ना. हा ऑफिसर येईन आणि तो पाणी सोडणार येणार ना. पाईपलाईन घालतो करतात पण कोणच केअर करीना. हा आता कितके घरांक पाणी ना. आता 10 घरा असत. 10 घरा असतात. 10-12 तरी घरा आता तुम्ही पाणी पिता हे घेतात तुम्ही खयचं आता आम्ही तळी येतात मावलेच्या माऊलीच्या. कुठे रेसून कॅन धरून आणि बायचा आहे ना खेचात पाणी मिळणार. हा आम्ही आयदाना घेऊन झाली तर थैसून घेऊन येतो गाडी येऊन. गाडी येसून ते ह्याच्यात गॅलन भरतो आणि ते ह्याच्यात होता कुठतरी हा हा नापाक बी सगळी तळी धावतोय. हं. मी फाटल्या मंगळारा गेल्लय सर ऑफिसान. फाटल्या मंगळारा गेलोय त्यांका सांगला आणि घरा येयल्या माका पाणी 11 हयसर पाणी येयला. थंयसून वचन येऊन म्हाका पाणी येयला हयसर 11. मी ते वचन अक्षर रडलोय आणि हय येयल्यार म्हाका पाणी येयला. म्हाका आतांय रडांक येता. असं 5 दीस म्हाका पाणी येयला. 5 दीस म्हणजे म्हाका बरो फोर्स जाला तेंका पाणी येता. पण म्हाका बारीक पाणी येयला. म्हाका 5 दीस पाणी येयला आणि आता परत 5 दीस जाले परत पाणी ना. आणि टँकर सांगलेलं ते सांगता टँकरवाल्याक सांग, एका सांग, प्लंबराक सांग, हेचो नंबर दिता तेचो नंबर येता. पण तेंका जर कॉन्टॅक्ट करीत न्हू जाल्यार कोणूच फोन रिसीव्ह करीना. कोणूच फोन रिसीव्ह करीना. सगळ्यांचे वाजत रावतात फोन. अशी परिस्थिती आसा. जर हेंच्यांनी जर प्रेशरान पाणी सोडीत न्हू जाल्यार आमकां पाणी येताला. हे प्रेशरान पाणी सोडिनात. आमकांय खबर ना ते कितले आणि कशे सोडटा ते. बाकीच्यांक कशें येता पाणी. मेन टाकी खंय आहा तुमची. पराश्टे आसा अशें म्हणटा. आमी काय वचून पळोवंक ना. त्यांना 2 टाइम पाणी कसं खातं. तेंका कसं पाणी आसा. तेंचा कित्याक चित्तात. आमकां कित्याक एकदा सोडिनात तुमी. आमकां 1 वर्स तरी सोडा तुमी अशें म्हणटा. पयऱ्यान एकदा तरी पाणी सोडा आमकां. व्हडले पायपा आयली पूण केव्हा ती आमकां खंयचे म्हणून आमी पाणी यूज करपाचें. आमचं जाल्यार सारखें सकयल घर. आमकां हाडूकय कळनानी ना. पोटा पाणयाक वयतलो काय त्या पाणया फाटल्यान रावतलो. म्हाका ते दीस फोन केला जाल्यार मी भायर आसा. मी कसो येवंक भायरसून. टँकर पावला तुज्या दारान कसो येवन घेवंक ता पाणी मी. जायना तशें ते. म्हाजी आई जाणटी आसा. जायना. खूब हाल जातात पाणयाचे. आता तुमका बिला पावले म्हणतात तुम्ही तर पाणी नसान तुमका पावला. आमकां जाल्यार बिलय दिवपाक येयनात. आता बिल कितके येयला. बिलन काय ना 0 म्हणून भरून दिला. म्हणजे 500 लिटर पर्यंत फ्री दवरला. जर का तू पाणीच ना जाल्यार कसं हे करतला. पाणी थेंबून आणि बिला कित्याक घरा घेऊन येऊंक जाय. पचत ना न्हू. हा हा अशी आमची आहे. ठीक आहे. टँकर पावला तुझ्या दारान कसो येवन घेवंक ता पाणी मी. जायना तशें ते. म्हाजी आई जाणटी आसा. जायना. खूब हाल जातात पाणयाचे. आता तुमका बिला
आमचं काउन्सिलर आता आमका हेल्प करता. हा, हा. तोच करता फोन त्यांचा. त्याका फोन केलं का तो फोन करता. तिथे मरत कर माझा फोन घेईना ना. मी हा. बडबडते काहीतरी म्हणून. काउन्सिलर कडून तुमका पालिका हा हा तोच कळयता त्यांना. त्याची फुल फॅमिली आमका हेल्प करता. सकाळी त्याच्या आवयन फोन केलेलो. हा हा त्यांच्यानी सुद्धा थंय वचून डिपार्टमेंटान सांगला. हा हा तर बरे चाय नका चाल